ए धरती तुंहिंजा गीत चयम पो मूसां शाम मलाई वई। हीअ शाम न हुई समझाणी हुई जा सभिनी खे समझाई वई। मुंहिंजा मोहतरम दोस्तो ऐं ॿाहिरि खां कही आयल मुंहिंजा भाइरो, नंढड़नि ॿारनि खां वठी हिन पिंडाल खां ॿाहिरि ताईं जेके दोस्त बीठा आहिनि, मां सभिनी जो थोराइतो आहियां। मुंहिंजा भाइरो, ही मुंहिंजो प्यालो शहर आहे। मां अवां जे आॾो हिकिड़ो खुलियल किताब आहियां। मुंहिंजी का बि हैसियत तव्हां खां लिकियल न आहे। मूंखे त हिन शहर जूं उहे घिटियूं बि यादि आहिनि। मां त हिन पंहिंजे ॻोठ जे चाचे नबन कुरैशीअ खे बि कोन विसारियो आहे, जंहिंखे असां नंढा हूंदा हुआसीं, चेड़ाईंदा हुआसीं। मां बि इन्हनि घिटियुनि में घुमियो आहियां। ऐं इहो ई साईं फ़कीर शाह जो पिड़ आहे, जंहिंमें असीं खेॾंदा हुआसीं। त मुंहिंजा भाइरो, मुंहिंजे चवण जो मक़सदु हीअ आहे त हीअ धरती अमर आहे, जंहिंखे असां ॻायूं था। मुंहिंजी पंहिंजी हैसियत काई बि न आहे। एॾो मान शान मुंहिंजो इन करे आहे जो मां हिन धरतीअ जा गीत ॻाया आहिनि। मूंखे यादि आहे जीअं अॼु ही गुलड़नि जहिड़ा नंढड़ा ॿारड़ा वेठा आहिनि, को वक़्तु अहिड़ो हूंदो जो आउं बि ईअं वेठो हूंदुसि ऐं उस्ताद मंज़ूर अली ॻाईंदो हो, पर मूंखे इहा ख़बर कोन हुई त सुभाणे मां बि को एॾो फनकार थींदुसि। त मुंहिंजा भाइरो, हिकिड़ो अर्ज़ु आहे त जेके बि हिते वेठल दोस्त आहियो, सुभाणे तव्हां मां वॾा इंजीनियर थींदा, सुभाणे के डॉक्टर थींदा। पंहिंजी महिनत कजो ऐं पंहिंजे महिनत सां मञराइजो। मुखालफ़तूं त थींदियूं रहंदियूं आहिनि, पर पंहिंजे महिनत सां हर कंहिंखे मञाइजो। ऐं आउं हिकिड़ो अर्ज़ु कंदुसि त कामयाब उहो माण्हू आहे जंहिंजा सुठा दोस्त आहिनि। त सुठा दोस्त रखजो। ऐं आख़िर में मां ही कॉल चई अवां खां माफ़ी वठंदुसि त काज़ी नज़रुल इस्लाम बंगाल जो हिकिड़ो इनकलाबी शाइर हो, उन जो हिकिड़ो कॉल आहे। उन खां अॻु में हिकिड़ी हिकु ॿी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां त कंहिं रिसाले में मूं ॾिठो ॻाल्हि इन ते पई थिए त ॾुख पंहिंजनि जो थींदो आहे, ॿियनि जो न थींदो आहे। हिकिड़ो रिसालो उन में मूं ॾिठो त हिकिड़ो वणु ठहियल आहे, वण में ॿ अखियूं आहिनि। वण खे हिकिड़ो इंसान आहे जेको कुहाड़ी खणी कटे थो ऐं उहो वणु रोए थो। त इंसान पुछे थो, ए वण तूं छो थो रोईं? त वण उनखे वराणियो त इंसान तूं त हिकिड़ी मुखालिफ़ जिन्स आहीं, पर रोआ मां इन ॻाल्हि ते थो जो ही जेको कुहाड़ी आहे, इन जो गन जेको आहे काठ जो आहे। छा लाइ त काठ मुंहिंजो हिसो आहे। काठ खे जॾहिं कोहे थो, कपे थो, त उन ते मां रोआं थो। त मुंहिंजा भाइरो, काज़ी नज़रुल इस्लाम जो ही कॉल चई मां पंहिंजी पुॼाणी कंदुसि त काज़ी नज़रुल इस्लाम बंगाल जो इनकलाबी शाइर हो, जेको पंहिंजी क़ौम खे इनकलाबी गीत ॾींदो। उन जो कॉल आहे त दोस्तो जॾहिं असां न हूंदासीं, दोस्तो जॾहिं असां न हूंदासीं, के रंगीन शाम में ढाका जे शहर जे मथां आज़ादीअ जो झंडो कुंवार जे रहे जीअं अव्हां खे फेड़ खाईंदड़ नज़र अचे, त उन वक़्तु सितारनि में नज़र कजो, असां तव्हांखे मरकंदड़ नज़र ईंदासीं।